पूछ के चाउर ला निमेरहूँ। मोर डउका आही त मोला मारही धुन तोला मारही, बता तो। तेन म ते मोला कहाथस, तोला पूछ पूछ के सब काम बुता ल करहूँ का अपन घर के? कइसे बोलथस? जलनहीन नहीं तो। तोरे भर डउका ए, आहा तो महू ला तो डांट डरही, घर म सब काम बुता ह बगरे बहराए सकलाए नइ हे करके। मुही नहीं तो तोर मुंह ले लगना बेकार हे। तो छोड़, सब मुंह ला देखना भी बेकार। मोला लत ह लागे तोर से। लगा के फेयर लवली, चेहरा चमका ले। दादा। हाँ। अरे वो बिही मंगा रहे। हाँ जी, लाए जी। हाँ, ये ले। हाँ, कतका सुग्घर बिही लाए जी। हाँ, चल, चल, मैं वो कर देता हूँ। मस्त रहिथंव अली गली। ये लो तो पपीता मंगा रहे। हाँ, बने करे ला दिया जी, मोला बहुत पसंद हे पपीता, बहुत अच्छा लगथे। चल, चल, ठीक हे। अउ ओखर बर का लाने हा जी? अरे, ओखर बर बिही लाए हंव, बिही मंगा रहिस त। अच्छा, अउ मोर बर पपीता लाने रहे। त, अरे, तहूँ बिही मंगा लेते असन। ले, ए दारी बिही ला दे हमरो बर। चल, ठीक हे, ला देहूँ। पानी वानी पी ले। हाँ, दे पानी पी। अब बन गे तो खाना वाना? हाँ, बन गे। अरे, ओहो झन गारी देवय। देखत हस, मोर बर एक ठा बिही भर ला लिस, अउ ओला का का धर के लेगे हे ओखर बर, यह जर धरे रहिस हे झोला भर, अउ मोला एक ठा बिही म मोर मन ला भुलवा देथे। अउ ओला देखबे, रंग रंग के लाही, रंग रंग के खवाही, जेन कही तेन ला लाही, चुपे चुप, मोला देखय मत, जानय मत कहिके। वो आदमी हे ना, जब ले ओ डौकी आए, तब ले मोर बर एकदम कइसे करे ल धर लिस। का बताओं मैं एला, कइसे करके दुरिहा करंव, तइसे लगत हवय मोला। एहा मोर बर अति करे ल धर लिस। न मोर डहर एक ठा ध्यान देवय, न मोर संग म आवय। ए दे, दो दो ठो हवय पलंग, ओकर बावजूद उहाँ एके ठा तिहाँ जा जा के खुसरथे, सोथे। अरे, अति गर्मी हे। कइसे परेशान रथा साले का। पूरा परेशान। कइसे जी? हाँ। का लाए चोखर बर तैं? मैं तोला पपीता मंगवाए रहे हंव। हाँ। तो तैं बिही धर के लाए हस। अरे, उल्टा होय का हो? कइसे जी? हाँ। मैं ह बिही मंगा रहे हंव, त मोर बर पपीता धर के लाए हवा। अरे, त बिही कहे हम मंगाए, अरे, उल्टा होगे का हो? का करत हस तें, हाँ। अरे। अउ झोला भर का चीज लेके देहा झोला? अरे, पपीता का लेके देहे हंव ओला। पपीता भर लेके देबे, झोला भर भर धर के लगत रहिथस। अब पपीता का मैं तोर बर लाए रहे हंव, बिही तो ओखर बर। तुम्हार मारे गरम गे। हाँ, मारे गरम गे। दोनों डौकी चक्कर में मैं बर्बाद हो जात हंव। का होइस? दो दो ठन बाई रखे के तोला? अरे, तो का बिहाव करे हे बिचारी घर में। ए ले धर, तोर पपीता ला, बड़ा पपीता, पपीता कहिके लड़ा करे हे। आज तो मैं पूछिच के रइहूँ ओखर मेरा कि ओ काखर डउका ए तेन ला। आज आवन भर दे ओला। आज पूछूं, ओ मोर डउका ए धुन ओखर डउका ए तेन। खाली ओ छोटकीच में जाके खुसरे रहिथे। ओ आवय भर तब बतात हंव ओला मैं। आगे जी, आगे जी। आगे जी। बाय बाय, टाटा, गुड बाय। तैं कइसे? गया। कइसे जी? हाँ। तैं मोर डउका, तू एखर डउका। आज बताइस देते, हाँ? काखर डउका ए तेला। मोर डउका, एखर डउका। हाँ, ज्यादा तहीं बिगाड़ के देख रहे हो। दोनों झन के जिंदगी बर्बाद। अरे, तुम्हारा लड़ाई मना, मैं पगला के देखा तो दोनों जी का छोड़ दे, वैसना। काबर हमर जिंदगी ला बर्बाद करे, जब छोड़ना रहिस हे त। अरे, तो शादी करे हम। हाँ, तो मोर शादी करे पहले से काबर लाए होबे? जब ये देखा में शादी करते तो मोर काहे ला, मोर जिंदगी से काहे बर्बाद करिस? चल भाई, कोई बुरा नहीं माने, जाओ। जाओ, मैं जात हूँ। जा, वही सुंदर रही है।